कहाँ जाता रहीस? पढ़े जाता नहीं नइखा लौकत। कौन पढ़ाई पढ़त रहो हमरा पता नहीं चलत। काहेगा बोलता रहू कौन पढ़ाई पढ़े जाता नहीं। रे साला कल अगर बत्ती तिवारी के बेटी के ते नंबर काहे मांगत रहियो? ई बात साला हमरा बापुआ के मालूम कैसे चल गइल बा। पापा ए पापा गणित के सवाल फसर हुए नु यही से पूछे खातिर नंबर मांगुई। रे बोकावा गणित के सवाल पूछे खातिर नंबर ले लियस कि ओकरा से रात भर बतियावे खातिर नंबर ले लियस? नमस्ते प्रणाम कैमरा मैन लाधा के साथ हम रिपोर्टर गधा है। तो वही हम पूछे तानी हे बाबा से कि बिहार में का बा। तो बाबा ये बताई कि बिहार में का बा। बिहार का भइल बा ना भइल बा झाटे जानो त का। हाँ आज के पूछबो तो बता देम का भइल बा। भूलन के बकरी आ भुलावन के बोका देखनी नहारवा पर खेलत रहो सो का बोका। साला बापुआ हमारे यही सब के फेरा में रहता का। अरे बाबा हम बिहार के बात नहीं करत, हम बिहार के बात करत नहीं। अपना बिहार में का बा? रे साला बिहार में का बा का ना ओकर जिम्मेवारी हम वही ले बानी का। हाँ हमरा घर के बारे में पूछबे तो हम बता देम। अपना दुआर पर एगो गाय रख ले बानी, एगो सार जौना के हेते हेते बस काका साले घुसुकबा धीरे साले गरा से उठा के बखोरलम गाय भुला जइबो अगर बतिया के बेटी से कोई प्यार। बाबा ये बताई हर साला हमरा माल के लेहना जुगाड़ करे के बा। बाबू आपके पिता तो अनपढ़ थे इसीलिए हमारे बात को नहीं समझ रहे थे। आप तो पढ़े लिखे लग रहे हैं। आप बताइए कि बिहार में का बा? हमार पापा ठीक है कहलन हमनी के दूसरा के तेला बेला में ना रहनी सो। बिहार में का बा का ना हमरा नहीं के पता, जाके दूसरा से पूछ लो। तुम्हारा पिता क्या नाम है? हमरा पापा के नाम है झूला झंटी, हमार नाम है बंटी। साला बिहार में रह के बिहार के बारे में मालूम नहीं है। रखिला हमारे तोहरा के देखी देखी मन छुछुवाता आ तोहरे कारण हो बिहार पिछुआता, बिहार पिछुआता। ए नतिया के बेटा तोर बाप हमरा पीछे पीछे घूम के सूंघेला पाप आ हमरा चलते पिछुआई काहे बिहार। नमस्ते प्रणाम कैमरा मैन लाधा के साथ हम रिपोर्टर गधा। तो वही यहाँ पूछे तानी कि बच्चा सबसे बिहार में का बा। तो ये बताइए कि बिहार में का बा? बाग बेटा हुआ मुंह में घुसा दे का हूं। हम अपने मेकअप में हरे रहनी। बिहार में का होता का ना हमरा नहीं खबर। हम जाता नहीं घरे हमरा लेट होता। दे राम दिला दे राम देने वाले सीताराम। राम दिला दे राम देने वाले सीताराम, दिला दे राम। ये देखिए बिहार में भिखारी नौटंकी को कमी नहीं है। हाथ गोड़ सही है फिर भी ये भीख मांगता है। रे सरवा भीख मांगल देख के भिखारी समझता रे। रोज के 2-3 हजार रुपए कमानी। रिपोर्टर गधा है कैमरा रखा अपना गाड़ी में। ए से नीमन फायदा बा भिखारी में। राम दिला दे